की शुरुआत पाणी भरणे के साथ। राम राम जी सारयां नै। बाहर चाल रहा था ट्यूबवेल और मैं भर लाई थी पाणी की बाल्टी और मन्नै उसका ढक्कन दो कस पर ढक दिया था और फेर मैं लाग गी थी झाड़ू लगाण। आज है सावन का तीसरा सोमवार और मेरा है फास्ट। और आप सभी को भी सावन के तीसरे सोमवार की हार्दिक शुभकामनाएं। और फिर मैं लागी थी बाहर आंगन में को झाड़ू लगाण। और जब तक मैं झाड़ू लगाऊँ, मेरे चैनल को कर लो जल्दी से जल्दी फॉलो, और चैनल को फॉलो कर लो, सब्सक्राइब करो और लाइक, शेयर, कमेंट करा करो। तब तक परी भी उठ गई थी, बोली, "मम्मी, मैं नहा लेती हूँ, मैं भी चलूँगी मंदिर।" मैं कहा, "ठीक है बेटे, तू नहा ले, फिर मंदिर चलेंगे।" आज गए थे मैं और परी मंदिर। तब तक मैंने झाड़ू लगाया, फिर परी भी नहा ली थी और फिर मैं भी नहा के हो गई थी मंदिर जाने के लिए रेडी। फिर मैं तैयार हो ली थी। फिर मैंने ऊपर तै माचिस उतारी, मैं कहा, "देखो, सील सी रही है माचिस, मंदिर में लेकर जानी थी।" देखी तो सीली सी लग रही थी। मैं कहा, "जला के देखो," मैं कहा, "जलेंगी कि नहीं जलेंगी?" जल गई थी। फिर मैंने एक माचिस ले ली थी और फिर मैंने कर दिया था दूध गर्म। मैं कहा, "दूध गर्म कर देती हूँ, सब्जी सुब्जी रोटी राटी आके ही बनाएंगे, पहले मंदिर जाएंगे।" फिर मैं परी हो गए थे रेडी मंदिर जाने के लिए। हम चल पड़े थे मंदिर और फिर हम मंदिर से आ गए थे। फिर मेरा जो एक सूट पड़ा था, मैंने वो धो दिया था, क्योंकि मैं अपने कपड़े मशीन में नहीं धोती हूँ, मैं अपने कपड़े हाथ से धोऊँ और बाकी कपड़े मैं कल धोऊँगी मशीन में। मैंने अपना सूट धो कर सुखा दिया था फटाफट और फिर मैं लाग गई थी। फिर मैं आ गई थी रसोई में और फिर मैंने कर दी सब्जी बनाने की तैयारी। परी बोली, "मम्मी, मैं बर्तन धोती हूँ।" मैं कहा, "ठीक है बेटे, तू बर्तन धो ले, तब तक मैं सब्जी की तैयारी कर लेती हूँ।" मैंने जब तक आलू प्याज काटे और टमाटर टमाटर काट कर रेडी करे, परी ने भी सारे बर्तन धो दिए थे। फिर बोली परी, "मम्मी, मैं झाड़ू लगाऊँ।" वैसे तो मैंने झाड़ू सवेरे लगाया था, फिर भी परी ने झाड़ू लगाया। परी लगी थी झाड़ू लगाण। परी ने आज पहली बार झाड़ू उठाया। हमको तो लगा देती है झाड़ू, पर सुबह तो आज ही झाड़ू लगाया परी ने। परी लगी थी झाड़ू लगाण और फिर मैंने छोंक दी थी सब्जी। फिर नहीं मैंने सब्जी छोंक दी और रोटी भी। फिर मैंने गेलो पड़े हैं, इन्हें भी गेलो धो ही देऊँ। फिर मैंने बर्तन भी धो दिए थे और सिंक को अच्छे से मांज दिया था। मैंने रगड़ रगड़ के मांजा, मैंने डेली मांजूँ वैसे तो मैं, फिर बर्तन धोऊँ ना, मैं गेले ही मांजा करूँ एक बार उसमें डेली। फिर मैंने सिंक मांज दिया था और यहाँ को भी पानी पुनी से साफ कर दिया था सारा। फिर मैं लाग गई थी, कर दिए थे बर्तन बुर्तन साफ सारे और मार दिए थे यहाँ कपड़ा कुपड़ा। और आज नाग पंचमी भी है, आप सभी को नाग पंचमी की ढेर सारी शुभकामनाएं। और आज फिर मैं लागी थी पोछा मारण, रसोई में झाड़ू झूड़ू लगा दिया था, सब्जी रोटी बना दी थी। और फिर मैंने पोछा मार दिया था रगड़ रगड़ के इसमें रसोई में। मैं कहा, इसमें मार ही दूँ। परी और तो अंदर ही बैठी थी, मैं कहा, रूम में फिर बाद में मारूँ। फिर मैं आ गई थी रूम में झाड़ू लगाने, रूम रह गया था। परी ने वैसे तो संगवा दिया था, फिर मैंने संगवा दिया था अपना रूम भी और लगा दिया था झाड़ू। इतने में फिर आंसू और भी नहा ली थी, आंसू भी नहा ली थी, फिर तृप्ति और भी नहा ली थी। इन तो गर्म पानी दिया करके नहीं, परी तो ठंडे में नहा ली है, गर्म में नहाई। फिर मैंने लगा दिया, हिंगा को भी ले आई थी मैं सारा संगवाया करना। फिर मैंने फटाफट झाड़ू लगाया सारा को और ये पर्दा बांध दिया मैंने। मके इसमें धूल सी बड़े थी नहीं, फिर मैंने ये झाड़ा और ऊपर मैंने झाड़ू लगा के यहाँ को बाहर कर दिया था। फिर इतने में आंसू नहा के आ गई थी और आंसू लग रही थी बाल बाण और मैं लाग गई थी पोछा मारण। फिर मैंने रगड़ दिया पोछा, इतने में परी आ गई थी। परी बोली, "मम्मी, टीवी चलाओ।" मैं कहा, "2 मिनट रुक जा बेटे, पहला पोछा मार लूँ, ये सूख जाएगा और अपने फिर टीवी देख लियो तुम भीतर बैठ के ना।" फिर मैंने रगड़ रगड़ के अंदर को पोछा लगा दिया था और यो लगा था पर्दा मेरा बाज बाज का कमर में गुंडू सा, मैंने इसको पकड़ लिया था। फिर मैंने दरवाज़ा खोल दिया और फिर मेरा पोछा लग गया, हो गया था तैयार इसमें भी। फिर रह गया था बाहर का पोछा, देख लो, झाड़ू पोछा हमारे कमरे का तो हो गया था, बाहर का रह गया था आधा पोछा लगाना, आधे में तो मैं लगा दिया था। फिर मैंने झाड़ू पोछा करके ना, फिर मैंने बच्चों को रोटी दे दी, रोटी खा ली उनने। अपने लाग गई थी मैं चाय बनाने, मैं कहा चाय बना लेती दो घूंट, आज मेरा फास्ट है ना। फिर मैं चाय बनाने लगी थी, फिर मैं कहा इसमें दूध गेर के ना, वो जो से बर्तन पड़े हैं मैं धो दूँगी, मैं कहा। फिर मैंने गेर के चाय में दूध और करके डल्लू बंद, फिर मैं लाग गई थी बर्तन धोण। बच्चों ने रोटी खा ली थी, बस उनके बर्तन थे, मैं कहा इतने ही मेरी चाय बने, इतने इन्हें धो दूँ। फिर मैंने सारे बर्तन धो दिए थे अच्छे से और प्लेट गेले के गेले मैंने ऊपर टांग दी थी। फिर मैं लाग गई थी अपनी चाय देखण। फिर इतने मेरी चाय भी उबल के हो गई थी तैयार, मेरी चाय बन गई थी। आपको हमारे व्लॉग कैसे लगे? ज़्यादा से ज़्यादा हमें भी सपोर्ट करो। और मेरी चाय बन के हो गई थी तैयार। और आज के लिए इतना ही। जय श्री श्याम।